ए स्वामी अरे का खराब ठुका बस सब बो एकदम मेहर मौग हो गए भाई तो खाली खराब ठुका तो मौगी फिरी का हो गए का तर काइलो हे द्वार पे के बा कुछ ऊपर बस तक बड़ा आ जाइए आज कहिया कल परसों अभी जाके ले बतानी जा ले जा जा दौड़ो ये तो एकदम माथा पागल कर भाई लइका आई तो कोले रानी हो आके व्यवस्था कर सजा कुछ व्यवस्था कर कइले एगो गोइल बा होने गोइल बा है ना हमार तो एकदम माथे पागल कर बस नहीं के हम का करें हमारा बुझाता नहीं कोनो आ गेल बा बुझाता कि आ गेल बनी सब है हाँ हेलो हाँ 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 वो जो स्कूल के बगल में से आई सब है हाँ हाँ एकदम हम आ रहल बनी ठीक है ठीक है आ गई अरे देखो चौकी और खसे बिछोले कुछ नहीं कर सकते बाबू अरे का को तो बुझाते नहीं भाई तो अरे ले बा लोग आगे जा हां तेरा पड़ा भाई खाली घुमत रहता कोई अरे सोच ना कर रही जा अरे होई से हे जा ले हेनिया लेवा धर खाली घूमे के हाल जानता तो अब तू का करता जो बस चल हां जाता नहीं इले खाली खा चल कर दे हेना चल दे तू रे मजा रहता आ तार में कोन काम नहीं करो खाली जइबा संग गाना पियबो बोलो क्या करी अरे गोई जा घर में घुसल अभी तक ना ले करसी ठीक हो जाते नहीं बनी तो जा जल्दी जाओ अरे जा ना घूमो तो जा जल्दी बोलता नहीं तो सुस्ती बरे भाई देखे का करता घरवा में ए का करता लो हस चल अरे सुना भाव अब का बताओ हाँ हित तक आगे मत दुआर पर ठीक है बगल में अच्छा चल लिया जल्दी बिस्कुट लगाओ जल्दी देरी मत करियो अब देर जहाँ कोई ला पर तू जल्दी है करा है बताओ हम आवत लिया के चल देखो ये तली घाम मत लगा नहीं चल चलिए लगा होता खत्म बढ़ चल अब सब बोलो चल बैठी रहो ठीक है बैठो तनी बाबूआ सुनो कोई जो भैंस बैठा जाल हो ले वाला पानी पी के ले बो हां जाता नहीं लेवे जा हे पड़ावा के तो कोइले के तनी में मुंह आन धो लो एकदम गांजा पी ले भकुआई रही जा बस मन धो गई बहुत जा मुंह धो लो करवा बाबूजी हमरा जाही खातिर का बोलल एक दिन चल जब तो मालूम पड़ जाई तो तारा के कहा था एकदम फ्रेश होकर रह तो एकदम भकुआई कहे रहता रह एकदम इज्जत ताबुर के सबल दे रही ताई बड़े होइसे को के बुढ़बो के लागल बड़ा जा जल्दी मुंह धो जा तनी फ्रेश होकर रह जते हंसा के फिर पड़ गेल बड़ा चल हो और तनी पानी ले लोग बबुआ जी बाबूजी ये तार ससुर जी हमें लागत तो बाद देखे ये हम बाकी चिचिया तो तन ज्यादा होला बाकी यही नकल के लड़की हुई यही नहीं जितना गुरगर बन तो लाम ला कर लड़की हुई हां तो देखल जी तब न बुझाई जोड़ी लाग गई तो शादी कोई जाई ठीक है बा लड़की बाकी ठीक ठाक बोल ले बिया अब रौरे नु भाई नहीं बन जा देख लो जा हाँ चाचा लड़की के बाबूजी भी कहीं ठीक है बड़े बाबू से का मतलब लड़की से मतलब का करता लो घर में मर दे आगे भी जा और तारे मोबाइल तो जरूरी बा तार फोन नहीं बरे होता हां अरे फोन आई रहा क्या फोन आई फोन जल जाए पानी पे पूरा फोन आवता काल का फोन अब जरूरी हो गइल बा की सब है पानी दो पानी पियो झड़ा बुआ पानी भर दो धता का धर दो तनी सीखो लोग तनी हिता उतना तो घरे जान त नहीं वो निकाल दी ना कब निकाल ली बाबा ना राज रे अरे कब निकला करो खाई ना सुनी खाई सब बतिया अरे वो सब ढेर दूर साइड में सब खा पानी पी रहोगे सब बता वो निकाल ली अरे पी अच्छा भरलो चीज है ली और मोमबत्ती हम ले निकाल और फिर तनी हो गई ठीक बा ठीक तो वो पानी पियो पानी दे दे अब तू होइसे का तो फ्रेश रह पानी बानू पानी बाटे हां ठीक पानी पियो एगो काम कर सुन जाके कोई मारे तैयार करके बुझे के जाता जा जल्दी तैयार कर तो ठीक हो जाता नहीं
सुना सब पानी पी ले ठीक नु अच्छा हो बरज बनो बा चाह को फरा मत पड़ी नाश्ता पानी भरपेटा हो गई हां वो काम कराएंगे कि देखलाएंगे तो सुनो एगो काम करो तू तनी हमें तनी सोचबो खवे रो बन हां एगो काम करो जा घरे माइले को तैयार करे बुचिया के नु जल्दी में ठीक है यो सब जल्दी बन जल्दी बैठो नु यो सब जल्दी में बनी ठीक नु हां जा तैयार कराओ तो तब और सब सुनाई सब ठीक बा खेती बाड़ी ठीक बा सब सुनो धान को कटा गिरा सको धान कटा गेल सुनो आपको घर में बात घरे आ गेल ना अनाज हां चली बढ़िया तो हाउ बबुआ ई मौसी के लइका हन छोटा अच्छा माने के करा मौसी के हमारा रवा मौसी के अच्छा हुआ के वहां के चाचा हैं हाय बबुआ ई दाद में के लइका हन हां नो हाय बबुआ जी हां ई तो यहाँ चिंते बनते देख गोल रही ठीक है बा 2 मिनट में हम आओ ठीक नो आई एकदम आ रहल बन 2 मिनट में आई चाय के फेरा मत करा बाबा बाबा बहुत चाटेला बहुत बहुत बेसी फालतू बोलता है ना अब चाय के फेरा पता चाय का मगर दिखाओ लेकिन कुछ कोने की अब हाँ हाँ यूरियावल जाओ अच्छा इतना नहीं कि खाई पी अब हाल मत कहीं बबुआ हाँ एगो बात समझा तुम तारा के ठीक न ठीक है तुम हो लेके देख गोरे जब हरकत केले रह हाँ ओ लेके आठ मर रह नु गोपाल भई रहे हाँ। शादी ना भइलू ना तो पर उ बात नहीं करे के ना अस्थिर हाँ हाँ लड़की बढ़िया से देखी हो आ लड़की पर लाइन नहीं मारे के तारा ना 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 मारो हरकत नहीं करे ठीक न ना हो जाए तू जानी हो एक बार ठीक न चली सब चली तैयारी हो गई चली सब आई सब आई सब अरे बड़ा देरी भइला चली का को परिणाम लेट से हो गया चली सब आई सब आई सब चली सब आई सब चली सब आओ लोग बुआ आई सब देखम जी देखम सब है और का देखी हो गई बात नहीं सब नहीं कोनो दिक्कत नहीं आई आई चली सब आई सब चल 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 आई सब चल सब बैठी सब बैठी सब बड़ा ठंडा पड़ता है बबुआ बबुआ दाता बुचिया तैयार हुई बनो देखो बहुत खराब था बोलवाई बोला जी राम जी बहुत ठंडा बजी हाँ ये तो ठंडा के मौसम में जानते नहीं संक्रांति बा चल हाँ देख जौन जौन पूछी लोग नु बढ़िया से बताइए ठीक बा हाँ माई हाँ आ अपन हरकत कुली छोड़ दे देखत है तोर हरकत सब माई बात कही हमारा शादी मत कर माई शादी करे तो एकदम कबो जिंदगी में हमारा मन न करेला काहे रे का भइल बा तोरा माने बियाह करे में ना माई शादी मत कर हमरा कैसे हम रहबो काहे रे काहे का भइल बा कुछो ना माई माने ए बेरा देखे आवत लोग तो कहत रह कि बियाह मत कर काहे रे जिंदगी भर कुंवारे रहबे का माई एगो बात कही गुस्सा ना होई माई बोल माई। बोल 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 माई एगो लड़का बाटे लेकिन ओकरा से बहुते प्यार करेला अरे चाहा ई का कहत रे और रे वो हमरा से बहुत प्यार तोरे करेला तो माई दिमाग में खराब भइल बा का और सुन ना माई अगर वो अरे जाने दादा। ना कि हमारी शादी देखे वाला लड़का लोग आवता तो जहर खा के मर जाइए अरे काहे खातिर ते मुंह आए पे तुलल बड़ी से हमरा के तो दुर्गा मंदिर बा ना माई पंसलवा पे वही दुर्गा मंदिर पे है ना हमरा के क्रिया खियले बा कि ते दूसरा से शादी करबे ना तो हम जहर खा के मर जाइबे ओकर तो चिंता बा कि उ मर जाई आ ये जब माई बापू की चिंता नहीं हम मर जाइब उनका बिना तो बाबू जी हमर गर्दन दबा के मुंह आदियन एबरा आओ तो लोग देखे तो तू नौटंकी लगल बाड़ू द्वारी पे पहुंच गइल बा लोग तो चुपचाप से चल दिखावे के बा आ ज्यादा कुछ ड्रामा ना हम सुननी माई दिखाओ मत हमरा के ना तो लड़का तो पसंद करी ले जिन चाहोगे नहीं तो हमरा के चाहली लेकिन ये मर जाई माई तो हम चिंता बा ए जे हमनी के जान आफत में पड़ल बा, ओकर चिंता नहीं के तारा बात मान जो ना माई प्लीज माई बात मान जो ना कौन हरे वो स्वामिया है आई हे दादा अरे उ लहरा के चक्कर में ते पड़ गले कहत रहनी है कि काहे ई आजकल रोज हमरा गली के आगे पीछे घूमत रहत अरे तोर और कोनो ना मिले तो उ लहरवा वो बिखर गल माई झोटवा तहर कबर दम बुझ लिया तू जहां उ लहरवा के तो नाम ले रिश्ता ओकरा के देखते मन हम ना करब शादी हम शादी ना करब ना करबू हमहू देखत रही कि तू कैसे हाँ भाई लो का देरी करे बोलो लिया तनी जी लिया तनी अरे जल्दी ले आओ देखी बजा के देखी ना तो जल्दीबाजी करी देखी लेट होता है जल्दी जल्दी ओरियावल जा कुल अरे का देरी भाई गो का देरी कर बोलो का कहि जी ये नटंकी कइले बिया कुछो ना बाबूजी बात तबला कनु ई भर मुहे माटी ले गेलो कुछो ना बाबूजी पूछू ना
तहरे ही मेरा काला चिट्ठा बता दिनू तो तू का कपड़ा मारे कुछ ना चली चल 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 रे चल ज्यादा ड्रामा कोली ना तो ई बेरा तरह के माटी तेलू झील के त फूक देम आ फूक के ताप लेम समय के रात के भाग जाई भगब इतना तर हिम्मत कइल रे ना जियब ओकरा बिना हम अरे सुन ज्यादा ड्रामा कोलिस तो कहत नहीं छी लोग नु तन चुपचाप से बोली है आ चुपचाप से जवाब दिए ज्यादा तिगड़ बिगड़ते कोलिस तो बुझ लिए सबसे तो पहले ओकरा के मरवाई स्वामी के लेके कूदा तारिस ओकरा के जान से मरवा दे ठीक बा माई चुपचाप से जौन पूछी लोग बताइए चुपचाप से चल ड्रामा कोलिस तो तरक बताओ तनी चल लड़की के तो हम देखले बन 10 दिन पहले वही लड़की है हाँ पढ़े उड़े जाले कॉलेज स्कूल जाले तो वो देखले होके हते तो बाहर रखल रहे वो लड़का सुमित्रा कॉलेज के बगल बस से गोरे गोरे है नो हां उ लइकवा मामा के लइकन हां 2-3 फेरा देखनी घुमो हां हां अरे ए जे 1-1.5 महीना तक ए जे रहला एकदम वही लड़की है ये हां है लइकिया के मामा को लइका हां परीक्षा पढ़ रहे नु तो वे छोड़े लिया जाते गए हैं गाड़ी से। लिया जाते तो हैं मैंने ध्यान देबे तो भाई वही लड़की है कैसे दिन जींस पहन रहे बराबर मैंने हां हां चलिए ठीक बा कुछ बात हटाई अब का करे हम लड़की को लेके जानते बानी फैशन के जमाना बा का नाम पड़ी बच्ची अंकिता शर्मा पापा का नाम विक्रमा शर्मा पढ़ाई लिखाई हाँ तब 12 तक पढ़े के मन करला भी नु हाँ नु काहे मुंह होते तेरू अजी एकर एक तरह बोले ले हां एकर आदतें है बचपन के नु हाँ कातना समझाई नहीं नहीं बाकी कोनो बात तो होई तो मैंने ना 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 ऐसा कोनो बात नहीं वाह जी बाबूजी लड़की के देखो तो ठीक भी है लड़की लड़किया तो ठीके लगती है। तब तोहरे पसंद करे तब न शादी ब्याह करब हम अब हमारे पसंद का अब देखा ही आज बन पूछ ली अगल बगल ठीक तो बिया बबुआ हाँ आता लोग बताओ लोग ब्याह दो लोग बाद में हंसे मत लगी लोग ना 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 लड़की ठीक बिया ठीक बे नु हाँ लड़की ठीक बिया वही पसंद कर लो कहीं जाला तो हाँ हाँ तू ओके करब तो मैंने इनके इतना पावर बता हाँ क्या करी बोलो बात कर जाओ आगे तू पूछ सकल बुआ पूछो कुछ ना पूछ होगा कुछ अरे तू बात तू पूछो पूछी अब बड़ा दिन सब पूछो बढ़िया बात अब रवे सब उतना आदमी आयल बा पूछी जब हम का पूछी तू मौगा के दिया जाबो मौका आयल बनी अब रवे सब का करे तू का करेल बरो हम आयल बनी मौ देख कहीं के पूछबो तू एगो बात तो आइल का बरो तो पूछी हम सुनत नहीं फोटो ना देखल रहा देखले रही तब तो सामने सामने बात कर दुलान ना हो सोबा का हमर हो बुआ ठीक है बा तब पूछिए ले तनी पूछो चलन पूछ के संतुष्ट हो जा तू हमारा को ओके करो हम का कहला बोलो मौगात नहीं कि डरे दिल धड़कता एकदम धक धक करता हम पूछम ना तू पूछ लो हो गेल तहार तो पूछ ले लोग सब पियाइल ही बा हम पूछब तो मौसी के लइके ले पूछ ले तू का करैला अब उहे कामे है जगह जगह आइल ही बने देखे नु उहे उनके जिम्मा रही सब चीज नु ना पूछ लियो ना ओकरा बाद हम देख ले नु अभी तरफ का बुझा गेल ए मौगला कहीं का बबू हां बात सुन ले कुल नु हां हां सुनने वो अनुसार तू का कहत लो कि बातचीत कर तू पूछो कुछ तोहरे देखे के बात सुन लो एक बा बताई बोलो पूछो पापा का नाम पड़ी विक्रमा शर्मा तार नाम अंकिता शर्मा कोई बहन 2 बहन भाई 2 गो पापा कोई भाई 2 गो तोहार भाई सब जोड़े बा हाँ सब जोड़े बा कौन क्रीम लगावेलू फेयर लवली नौ के पहाड़ में कोई ना होला 1 गो कोई होला पास बार ठीक नु ठीक तार काम हो गई चाचा तू पूछबो चार लाइन सब कुछ पूछा तो हम सुनते नहीं भाई नहीं, क्या तू पूछे की पूछ जरूरत ले, है नहीं पूछ हर ले। आदमी पूछ ले का नाम का चाहिए अंकिता शर्मा पापा के नाम विक्रमा शर्मा कब तक पढ़ लो 12 तक थोड़ा खड़ा हो जाता तो वहाँ तक आगे बढ़ता और आगे थोड़ा सा आ जा तनी ठीक है दुहाली उठ बैठ के अरे कल बस उठ जाए ना बोल चढ़ा चढ़ा बात अच्छा से हड्डी है बहुत दिक्कत है अब हमने के तो ओके हो गई यार आ कुछ शौक लखा लगाता ऊ का उठ बैठ कर में चरा चरा का बात है कुछ गोड़ कहीं के फकर चर लेन हो
फ्रैक्चर ना हो रहुआ उठ बैठ करम त ना बात मत मानी मैंने स्टील जो सेटिंग नहीं कर टूट जला गोड़ तो होला ई कौन बड़ा बात बा लंगड़ का मरो कहल का चाहत नहीं बताई अरे खेल कूद में कभी लड़के के मुंह चुचा जाला चाहे ऐसन हड्डी कोनो में- ना बात ना नहीं ऐसा कोनो बात नहीं बताई ऐसा ना बात नहीं के ना ऐसा कोनो बात नहीं ठीक ठीक बता दे को हड्डी बात बजबे कोनो करी ऐसा बात नहीं माना शादी ब्याह होई बस के रहती हो। काम धंधा कुछ कम कराई गया माज कहत तनी कोनो ऐसा बात नहीं खेनो बाजल तो तू बाजेला केहू के बाजेला उमरी बा 4 गो आपको मिलेगी 3 गो ठीक है 5 गो पूछी कगो बा 1 गो कगो बा 1 गो ना हैं 1 गो कहां है दे 1 गो सोझा बानू हैं अब 2 गो हो गई हई नहीं खे हैं 3 गो हो गई कुल बिहार नु हाँ हाथ देखी तार तुम तो हां देखी जीसीसी हो का भाई ठीक है कुछ बात बता रहुआ लोग पूछम कौन बात बा हाँ, संतुष्ट बनी हमनी के लड़की हम चारों ओर से देख के उठा बैठा के हाथ भी देखनी है हम संतुष्ट बनी हमनी के सारा सब समाज तरह से संतुष्ट हाँ, बानी हाँ, एकदम और संतुष्ट। कोनो दिक्कत नहीं कौनो खेला दिक्कत नहीं खेले और ही देखे के बाद तो देख ली लो अब का उठा देखी? के बैठा के चला के अब घरे जी हाथ जाके- देखल जाई अब का है ठीक है कौनो बात दिक्कत नहीं के अब खुश रही अब पकड़ी जाओ जस तस रही गई माई कहाँ हम लड़का से शादी ना करब काहे रे का भइल बा इतना सुंदर तो लइका बा गोर गुरा साल भर नु लइका ले ना हां तो का कहत रही चंबू लेखा लगता का भइल बा रे का भइल बा लड़का ठीक नहीं खे माई चुपचाप से रह उ होय लइका कहत रही है लइका के ना जो बात होता है लइका शादी हाय लइका हाय देखा तानी शांति से रह ठीक कोनो दिक्कत नहीं के बुझी माई ठीक नहीं खे लड़का का बोले करा हो एकरा कोनो बेबंद है से ना कर माई लड़का लगे शादी का भइल बा लइकवा में ना कर माई कोनो लोग कहेंगे हेलो अरे ता दुआर पर नया नया आदमी कोई 5-6 गो हो अरे हमरा खुद नहीं के मन शादी करे खातिर ना तू जान ले ये रहबू हमार बुझाता हम सात जन्म के वचन खैले बानी ना क्रिया ये तो बात का अफसोस बा कि तू क्रिया खा के आज गोल बहुत देखावे तू हमारे जान तो नु हो हाँ जाना तानी देखो हम तो अपन जान लेबे करब संगे तोहरो जान ले लेब आ दिमाग खराब हो तोरा माइयो बाबू के जान ले लेब अभी हम दिमाग खराब हुई तो कहत अरे कबो ऐसे काम मत करिया तो काहे खातिर जे बैठल हुआ देखावे खातिर अरे माई बाप के इज्जत के खातिर बैठ गई और का उधर से लड़का वाला देखे आ गए हर हमरा जान की इज्जत नहीं के तारा माई बाबू की इज्जत बा अरे सब चीज का हमरा फिक्र बा सब चीज के तू दिमाग मत खराब कर जल्दी वजह से हट हमर संगतिया वजह बा कहत बैठल बिया और वैसे भी हमरा लड़का पसंद नहीं खे देखो हाँ तू हमार मुंह देखा बुझान ला हटा तो उजले अरे ना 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 कबो हम अभी तक जानते थे ना चलो अभी हटो जैसे तो हाँ हाँ भैया हम हटता नहीं जी बाबा लड़किया काहे जो गेले खिसिया गुलिया काहे गुलिया कहां गेलियो हो गइल होई 1-2 नंबर गइल होई हम लिया बतानी जब देखो तो सुनी जा देखो अब मैं सुना नहीं अरबा सुन ला कब चाहे ना यो सुन ली का सुनने हो हमारा तमा जानता अब तो कह दी बोली कह दी तो मैंने का कह दी कि रह दी हम ये जाते हैं चलो राउर लड़की यार रखले बे सुन ली प्रिया खेवला साहब अब जान दे दे भाई करे मैं सुननी दे बात अब कहाँ रही घोरी उसी पटक के गोली मैं बात हम सुन ले बनी सुन ली ए मतलब कुछ नहीं के सुन का सुन ले बनी हाँ बैठ के कतन कहते लेकी आई लाल पहले बनी पहले रही हम देखो तो पकड़ी होती वाला मैं अरे पकड़ी अधिका बा सब लड़की के बात मार अधिका पकड़ी बा हां पकड़ में हम जाय मार बियान ना रो सब जाय हम सदिए ना कर जाय मार बियान होई तोरी के पकड़ रोवे सब सुन ला का सुन ले बनी अरे बाबा नहीं रही का सुन जाय जाय शादी ना हो का सुन तालो लाल पहले रही आई दले ठीक कर सुन तालो ड्रामा कइले बालो होय देखा लड़की को जा हटा